लेकिन जब से अल्ट्राटेक हो हे, ये मैनेजमेंट के अड़ियल रवैया और दादागिरी अतना बढ़ गए हे कि वो ह कोई वर्कर ला कुछ समझबे नहीं करय। तो इतना दिन से मैं काम करत रहूँ, तब जरूरत रहिस हे, तो अब जरूरत कैसे खत्म हो गए? कि शासन प्रशासन ह हमर छत्तीसगढ़ में अतेक उद्योग लगावत हे। हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ ह आदमी मन ला अगर प्रशासन कहिए, "देखो कि कितना हम यूपी में जाके काम देखबो, बिहार में जाके काम देखबो," का भाई, हमर उद्योग लगत हे, त हमला काम मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? हमर अधिकार है कि नहीं है? तो हम कहाँ जाके देखी काम ला? आज हमला 8000 मिलत हे, हमर काम ला बंद करके आज वो खुश हे। आज वो 70,000 कमात हे, ओला लात मार के भगाही, ओकर बीवी बच्चा सड़क में आही, तो ओला कैसे लगही? जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, सेंचुरी सीमेंट जो आप रायपुर में स्थित, तिल्दा एरिया में जो स्थित है, बैकुंठ में स्थित है, वो एरिया, वो सेंचुरी सीमेंट ला आप जानत हो। वर्तमान स्थिति में, ऐसे घुमात जा ना, ऐसे घुमात जा। वर्तमान स्थिति में यह अभी आदित्य बिरला ग्रुप में ये तब्दील हो चुके हैं, जो कि अभी वर्तमान में, आज है डेट 26 तारीख है, जो कि नौवां महीना है, जेमा 150 कर्मचारी, जो छत्तीसगढ़िया कर्मचारी है, ओ मन ला अभी कंपनी से निकाले जावत हे। ये विषय म यहाँ के कर्मचारी मन ह हड़ताल करे के नौबत मन ला आगे हे, काबर कि कई कर्मचारी ऐसे हे, जे मन ह 15-15 साल से यहाँ काम करत हे, ओमन ला 31 तारीख को ओकर मन के कार्ड जमा करवाइन हे, अउ 1 तारीख को काम से निकाल दिन। ओकर बाद कंपनी में घुसे ला नहीं देथे, अउ अभी एमन ला अउ आउटसोर्स भी करे जाथे, तो अलग-अलग जगह से, अलग-अलग प्रांत से लोगन मन ला बुला के यहाँ पे जॉब दिए जाथे। लेकिन जो भी कंटिन्यू यहाँ पे 15 साल से काम करत हे, ते मन ला काम से निकाल दे। पहली का हे, एकर दादाजी के जो रहिस हे, हाँ, का नाम रहिस हे? घनश्याम दास बिड़ला जी। हाँ, हाँ, हाँ। ओकर से चलत रहिस हे, जेन ग्रुप रहिस हे, आदित्य बिड़ला ग्रुप, जोन ओकर लड़का के नाम से रहिस हे ग्रुप ह। तो पहली सेमी गवर्नमेंट रहिस हे? हाँ, ये सेमी गवर्नमेंट रहिस हे। बाद में फिर, मतलब, घनश्याम दास जी के एक्सपायर्ड हो गए, तो ओकर नाती कुमार मंगलम बिड़ला जी के हस्तांतरण में जो भी है, हुई पारिवारिक है से, अभी ओकर ये हा प्राइवेट हो गए। ओकर बाद एला वो ह अपन ग्रुप जोन कुमार मंगलम ह, कुमार मंगलम ह जोन चलावत रहिस हे अल्ट्राटेक ग्रुप, वो म एला जोड़ दिस। जो भी है ओकर पारिवारिक कारण से जोड़िस होही। अभी 31 तारीख के हमर जोन लइका ह 15 साल, 20 साल से 8 साल, 10 साल जोन करत हे, एमन ला अचानक से बिना कोई नोटिस, कोई सूचना दिए निकाल दिस। एकर मन के पीला कार्ड जो होथे हमर मन के गेट पास वाला, वो कार्ड ला मांगिस हे 31 तारीख के, अउ 1 तारीख के तुमन मत आहो, तुहर काम बंद हे कहिके। अब ये लइका मन ह, हमर मन पास अइसे, हमन यूनियन प्रतिनिधि मन पास, तो यूनियन प्रतिनिधि के हमर दायित्व बर हम मैनेजमेंट से बात करे बर गेन। तो हमन ह 4 से 6 घंटा तक के ओमेर खड़े-खड़े बात करबो कहिके देखत रहेन, लेकिन हमर से कोई बात नहीं होइस। बल्कि प्रशासन के तौर से पुलिस अउ तहसीलदार आए रहिस हे, जेन ह कहिस हे, "ठीक है, बात करवाबो, बात करवाबो," कहिके, लेकिन मैनेजमेंट के कोई आदमी उतरबे नहीं करिस। तो हम बात काकर से करी? 31 तारीख के खत्म होइस हे, हाँ, हाँ। ओकर बाद 1 तारीख से निकाल दिए गए हैं। हाँ, मतलब, 1 तारीख से जो 150 परिवार है, हाँ, हाँ। बिल्कुल 1 तारीख से जॉबलेस है। जॉबलेस है एकदम। मतलब, एकर मन तीर अब कामे नहीं, अब का करही? हाँ। कार्ड ला जमा कर लिस, का है, पीला कार्ड होथे, जोन ला गेट में रखे के बाद ना, ए मन के एंट्री बंद हो जाथे। अच्छा। अब एंट्री बंद हो गई, मतलब, सिक्योरिटी गार्ड रोक दिस, "तुहर तीर कार्ड नहीं है, तुहर जमा हो गए, तुहर काम बंद है," कहिके। अब करे का ये मन ह? हाँ। हमू मन गोहार लगाएन। एकर अतिरिक्त शासन, प्रशासन, क्षेत्रीय विधायक के पास लेटर दिए हन हमर तरफ से, जोन यूनियन के तरफ से लेटर होइस, हमर प्रबंधन के दरवाजा ल खटखटाएन। हाँ। प्रबंधन कुछ नहीं सुनिस हमर। मैनेजमेंट, हाँ। हाँ, हाँ, प्रबंधन मतलब मैनेजमेंट होही। हाँ। ओकर बाद हम ह दूसरा गे हन, श्रम आयुक्त, केंद्रीय श्रम आयुक्त जो रायपुर अवंती विहार में है, हम ह श्रम मंत्री कर गे। ओकर बाद बृजमोहन अग्रवाल कर गे। बृजमोहन अग्रवाल पास नहीं, मुलाकात नहीं हो पाए। ओकर बाद राजस्व मंत्री अउ क्षेत्रीय विधायक हमर माननीय श्री टंकराम जी के पास गेन। सब लग, जो पुलिस प्रशासन है, एसडीएम है, तहसीलदार है, ये सब ला लेटर दिए, लेकिन अभी तक के हमर मन के कोई निराकरण नहीं होय। मंत्री जी, राजस्व मंत्री, आपके क्षेत्रीय विधायक हे और राजस्व मंत्री हे। हाँ, हाँ, हाँ। वो आपके क्षेत्र के हरे। हाँ, हाँ। आप, हाँ। जब मिले त का रहिस हे, का जवाब रहिस हे? सबसे पहली तो हमन ला पावती नहीं दिस हे वो। ओकर बाद पर्सनल जब मुलाकात भी होइस ना ओकर बंगला में, तो प्लांट के स्थिति ला देखत हो यार, अपन अपन बर देखो कहिके, व्यवस्था करो कहिके। वो कोई भी जिम्मेदाराना हाँ, ऐसे हमन संतुष्ट हो सकन कि हमर आगे भविष्य में का होही। त हमन ला ये समझ नहीं आइस कि हम का करी, त देखो कहाथे का कि शासन प्रशासन ह हमर छत्तीसगढ़ में अतेक उद्योग लगावत हे। हाँ। अउ हमर छत्तीसगढ़िया आदमी मन ला अगर प्रशासन कहिए देखो कि केतका हम यूपी में जाके काम देखबो, बिहार में जाके काम देखबो का? भाई, हमर उद्योग लगत हे त हमला काम मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? हमर अधिकार हे कि नहीं हे? तो हम कहाँ जाके देखी काम ला? त हम, भाई, हम ओला गद्दी में बैठारे हन कि हमरे रक्षा करही कहिके, लेकिन हमन ला नहीं लगत कि हमर संरक्षण होत हे। अउ परदेसिया मन के सपोर्ट करत हे। परदेसिया ते खुसरते हे, एमन ला हटाए हे, बाहरी आदमी ले एको झन ला नहीं हटाए, ओमन तो जावत हे, ओकर काबर गेट पास ला नहीं धरिस? बाहरी कर्मचारी, मतलब, यहाँ के 150 हटे हे, बाहरी कर्मचारी हे जोन आए हे ना, तेन मन ह काम करत हे, वही बोलत आंध्र प्रदेश के हरे। हाँ, दूसरा हे, ओमन बाहर से हे। बाहर प्रदेश। बाहर, बाहर। यूपी के भी होही, बिहार के। हाँ, अब यूपी, जे बाहरी मतलब अपन छत्तीसगढ़ ला छोड़ के बाहरी चे सब हगा। हाँ, हाँ। छत्तीसगढ़िया नो हे। मैं हा ये प्रबंधक से ही कहना चाहत हूँ कि जतका भी हमर मजदूर भाई मन ला निकाले हे, ओमन ला पुनः वापस काम में लेवय। काबर हमर परिवार ला भी देख सकत हव, सब रोड में आ गे हे, सब भूख मरत हेवय। त हमन यही चाहथन, हमन ला पैसा नहीं। जब बात करे बर आए हो, त पुलिस वाला, तहसीलदार तको आए रहिस, सुने मिलिस मोला। ओ दिन हमन जैसे 30 तारीख के गेट में शनिवार के बैठे रहेन, तो ओ दिन न्यायालय, मतलब तहसीलदार आए रहिस हेवय, अउ पुलिस भी आए रहिस हे, तो ओमन आश्वासन दिस हे कि रात बहुत हो गए हे, त आदमी मन ला जान दो कि त हमर यूनियन के पदाधिकारी भैया मन जेन हे, तेनो मन किसे कई झन के स्वास्थ्य खराब हो जाथे, तो मतलब जान दो, कल जुअर बैठक करबो कहिके। त मैनेजमेंट के साथ अउ मतलब जेन तहसीलदार रहिस हे, बोलिस हे कि कल आप मन के बैठक होही इतवार के कहिके, त इतवार के बैठक होही किस, त हमन कहेन ठीक हे, इतवार के होही त ऐसे कहिके। अउ सब भूखा रहिस भैया, सुबह से आए रहिस 6 बजे, 8:30 बजे ड्यूटी आए रहिस हे, त सब झन घर गिस हे। दूसरा दिन जब हमन बैठक में बैठेन, भैया मन मोला लेगे भी रहिस हे, मैनेजमेंट के साथ में हमन के बैठक रहिस टाइम ऑफिस में, त ओमा का बोलथे कि मैं कोई भी दसम नहीं रख सकूँ, ऐसे कि बोलिस भैया। मतलब कंपनी वाला मन नहीं रख सकन? कंपनी प्रबंधक ह बोलिस हे, जेन बैठे रहिस तेन ह, मैं कोई भी दसम रख नहीं सकूँ, जेन करना हे कर लो किसे। त हमन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना में भी गे रहेन, अउ हर जगह हमन दरवाजा खटखटाए हन, त हमन ह एसडीएम मेर गे रहेन। काबर होवत हे? जैसे कि दूसरा प्रदेश के मन ला रखत हे, आप मन ला निकालत हे, आप मन के काम में कोई कमी रहिस हे, का हे, किसे कुछ? हमर मन के ककरो काम में कमी नहीं है भैया, हमन सब योग्यता वाला आदमी हन, हमन तो आईटीआई भी करेन, अप्रेंटिस भी करेन, अउ जेन नहीं भी करे हे, उहू मन बहुत दिन से लगातार कोनो 8 साल, 10 साल, 4 साल, 6 साल ऐसे काम, कोनो ऐसे नहीं है कि चल एक महीना आए है, चल तैं काम नहीं करे, अब अच्छा से काम नहीं करत, तोर काम बंद कर दिए, ऐसे नहीं है। हमन लगातार काम करत रहेन, लास्ट 3 साल, 4 साल, 5 साल, 8 साल, 10 साल, 15 साल ऐसे काम करे आदमी है। तो ये अपन मनमानी तरीका से, मतलब जेन लोकल आदमी है, वो मन ला काम बंद करत है, क्षेत्रीय आदमी ओकर मन के काम ला बंद करत है। पीछे कारण का लगथे आप ला? अब एकर पीछे कारण ही हो सकथे, वो परप्रांतीय मन ला भरत हेवय। अउ कई बार काय कहिथे कि मैं ये प्लांट में ना, हमन ला, मतलब प्लांट ह बंद है, तेकर सेती काम बंद करत हूँ कि अगर ऐसे है भैया, प्लांट ह बंद है, त ओकर मन के काम कैसे चलत है, मैं मीडिया के माध्यम से पूछना चाहत हूँ। हमर मन के काम बंद है, त ओकर मन के काम कैसे चलत है? वो मैनेजमेंट ला पैसा कौन देवत है, जब प्लांट बंद है त? लेकिन जब से अल्ट्राटेक हो हे, ये मैनेजमेंट के अड़ियल रवैया अउ दादागिरी अतना बढ़ गए हे कि वो ह कोई वर्कर ला कुछ समझबे नहीं करय, कुछ नहीं समझय, वो अपन मनमानी करत हे। जैसे अभी हमर मन के बोनस के रहिस मुद्दा, बोनस ला हमर मन के देबे नहीं करे, जबकि यूनियन से बात चलत हे, लेकिन चलत चलत बिना जबरदस्ती, बिना कुछ कारण के, मतलब हमन ला बताए भी नहीं है कतका बोनस देवत है, हमर अकाउंट में डाल दीच। वो दिन जब शनिवार रविवार बंद रहिस हे बैंक हा, बैंक बंद है तब हमर खाता में डाल दी। ये होइस हे कि जस्ट वो हा हमन हा एलसी ऑफिस में कागज लगाएन कि हमन ला ऐसे ऐसे होवत है, ऐसे है के, तो हमर मन के एलसी ऑफिस में हेयरिंग चलते है, लेकिन ये अपन, हाँ, नेशनल हॉलीडे, जेन नेशनल हॉलीडे है, तेन दिन बैंक बंद रहिथे, तेन दिन डाल दीस। अब ओकर बाद वो तो हो गए। अब ओकर बाद ये भाई मन हा जेन काम करत है, ये मन ला बिना नोटिस के, बिना सूचना के यहू मन ला निकाल दीस। सीधा 30 आप ला सेवा देत कितना साल हो गए? मोला यहाँ सेवा देत 18 साल हो गए। कोई आंदोलन यही नहीं करत हन जेकर से कोई नुकसान होवय, जैसे आवागमन बाधित नहीं करत हन, है ना। जेन वर्कर मन काम में जात हे, ओला काम ले नहीं रोकत हन। हमन शांतिपूर्ण ए मेर भूख हड़ताल करत भाई मन ओकर समर्थन में बैठे हैं। और ये हड़ताल हा, ये भूख हड़ताल हा जब तक नहीं चलही, जब तक अगर मैनेजमेंट हा एमन ला वापस काम में नहीं ले, तब तक। हमन तो ये प्रण करके बैठे हन कि जब तक अगर हमर कर्मचारी भाई मन ला वापस नहीं लेही, तब तक हमन इहच रहिबो। निकाले के कारण ये तो नहीं है कि स्थानीय जो आप मन अतना दिन ले काम करत हो, आप मन के पेमेंट ह ज्यादा होही, बाहर से लात हे ते मन ला कम पेमेंट में राखत हो? नहीं, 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 जबकि ये उल्टा है। मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि यहाँ के मैनेजमेंट है, जैसे हमार कंपनी में जेन फिटर है, वेल्डर है, इलेक्ट्रीशियन है, आईटीआई होल्डर है, वो मन ला सब ठेका कर्मचारी के रूप में रखे है। लेकिन जेन बाहर के आदमी है, जेला कुछ नहीं आवे, जेन ह हमरे आदमी मन जगह काम सीखथे, तेन मन ला आउटसोर्सिंग में ला के सीधा सीधा रेट में 30,000, 40,000, 60-70 हजार पेमेंट में रखे, प्लस रेगुलर नहीं, वो मन ला रखेच हे, मतलब रेगुलर में नहीं कह सकूँ कि ओला रेगुलर रखे है। और ओकर बाद जैसे हमर आदमी मन ला काम नहीं दे के ओ मन ला काम देथे, और ओवर टाइम घलो वही मन ला देथे। अतेक दादागिरी है। यूनिटेक यूनियन के महासचिव छतधारी विश्वकर्मा, जो पैकिंग प्लांट में आज से मोला 15 साल हो गए कार्यरत। ये जब मैनेजमेंट के अड़िया रवैया और दादागिरी ला देखते हुए एक छोटे-छोटे से मुद्दा से हमर यूनियन वाले हन, तो हमन ला तो हर चीज़ के मांग तो हमर बनथेच, अधिकार बनथे। और हम देखत आवत हन, जब से हमर मैनेजमेंट अभी जब परिवर्तनशील होए हे, बदलाव, अभी मान ले जाए, एकर पहली कुछ महीना पहली और एकर से एचआर, ईआर रहिस हे, ओकर से यूनियन के तालमेल ठीक ठाक चलत रहिस हे, है ना। अभी जो मैनेजमेंट आए हे, वो डॉक्टर की उपाधि पढ़ाई करके आए हे बोलथे, है ना, और बंगाली है, और बंगाली के साथ साथ ओकर दादागिरी इतना बढ़ चुके हे कि जितना भी मजदूर हे, वो मतलब पूरा नीचे दिखाथे, दबा के चलत हे। और ये भी बोल के गए हे कि ये प्लांट में तो मैं अभी 1200 मजदूर काम करत हे, ओला मैं 350 से 400 ही मजदूर रखूँ, एकर से ज़्यादा मजदूर नहीं रख सकूँ। पर इतना शोषण, इतना शोषण करत हे कि हम यूनियन वाले भी थोड़ा से, मतलब प्लांट जो चलत हे सीमेंट पैकिंग प्लांट, एकर वजह से थोड़ा से हम झुकाव पड़त हे। तो हम यही चाहत हन और भाई मन ला हम साथ एकर सेती देवत हन कि आज ये 150 मजदूर निकाल दिस, तो कल और 150 मजदूर निकाली, वो धीरे धीरे अपन राजनीतिक रणनीतिक सेका जाथे। अपन पंचवर्षीय जब जीतना रहिथे तो वो तो बड़े से बड़े बात करथे, मैं ऐसे करहूँ, ऐसे करहूँ, ऐसे करहूँ, बहुत सारा लंबा चौड़ा बात करथे। जब वो ह जीत जाथे, जब जेब गरम हो जाथे, तो आम जनता ल छोड़ के अपन ही वो तावा म रोटी सेकथे और अपने ही वो जेब भरथे। अब आने वाले पंचवर्षी में तो वो तो बन गए ना, राजस्व मंत्री बन गए हे, अपन तो जेब तो हमेशा के लिए बन गए। लेकिन आज तो हमन ला जो जनता है, ओला हमन ला जागरूक होना है। आज जो आंख बंद है, ओला खोलना है कि हमन ला जो पार्टी कांग्रेस और बीजेपी है ना, वो दोनों अपन ही स्तर पे अउ अपन ही बात ला ही सर्वसम्मान देथे। अब आज हमन ला लगत हे कि हम क्रांति सेना जगह जाथन, छत्तीसगढ़ी गोहार पार्टी जगह जाथन, तो वही चीज़ ला आवाज़ लगावत हन कि आज हम सोए रहेन, आज हमला जागना है कि हमर लिए कौन साथ देवत है। अब हम यहाँ पे नहीं देखेन, जब देखेन तब देखेन कि बीजेपी हमर लिए का करिस, कांग्रेस का करिस, ओला देखेन। हाँ, वही चीज़ ला बोलत हन कि हम यहाँ पे कोई पार्टी लेवल पे नहीं देखेन, जे हमर सहयोग दी, साथ दी, ओकर लिए हम तत्पर आगे खड़े हन। घर में ऑपरेटर रहे हूँ कंप्यूटर। कब से काम करत हो? 5 साल हो गए मोला काम करत। अउ 30 तारीख के मोला सुपरवाइजर बताइस हे कि तोर काम ह 1 तारीख ले बंद हो गई। कोई प्रियर नोटिस नहीं दे? मोला कोई नोटिस नहीं दे। अउ ओकर पहली यही मैनेजमेंट ह 15 जन के सामने इंटरव्यू ले रहिस मोर, लेकिन वो 15 जन के सामने मैं फेस करके लगे रहे हूँ काम में। लेकिन आज मोला वो निकाल दी फट ले। अच्छा। अउ ये ह ऐसे नहीं है कि हम मोर गांव से बाहर है, मोरे जमीन में बने हवय, मोरे खेत ला लेके बनाए हवय, तो मैं कहाँ जाऊँ बताओ? नहीं, मैं ये जो है कंपनी छोड़ के मैं कहाँ जाऊँ, जेन मोला फट ले निकाल दे चाहे, हैं? आप अगर फिर से काम में नहीं रखी तो का करते? मैं तो यही भूख हड़ताल में हूँ। जब तक नहीं रखे, तब तक मैं यहीं मेर बैठे रहूँ, भूख हड़ताल में रहूँ, चाहे मोर प्राण तको काबर मत जावे। भैया। मोर संग में मोर माँ बाबू संग साथ में आए हवे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तीनों जन हड़ताल में बैठे हैं? हाँ। पूरा परिवार? पूरा परिवार बैठे हैं हड़ताल में। और जब तक नहीं रखी, तब तक हम एमेर ले हटन नहीं। और मैं यहाँ एचएम ऑपरेटर खदान माइंस में काम करत रहे हूँ। मैं 2 बजे ड्यूटी गए हूँ, मोला अचानक से बताए गिस हे कि आप मन ह 30 तारीख से मत आहू करके। ओकर बाद से अभी तक हमन काज करबो कि हमन ला कुछ समझ नहीं आवत हे। अतका हमन प्रताड़ित हो गए हन, त अब तो हमन ला तो ऐसे हो जाए कि हमन तिल तिल के मरे बर हो जाए। तेकर वहाँ घर में मर के का करबो, हमन इहे मरबो, ये हमर भूख हड़ताल करबो। समझ गया? लइका मन ला काम ले निकाले हे, तेन मन ला सब ला काम में लेवा। ओतेक दिन होगे काम करत करत 18 साल, अउ निकाल दे हा, कइसे करही अपन लइका लोग ला, कामा पोसी पालही, अपन परिवार ला कइसे करही? बस मैं अतके बात करना चाहत हँव। हमरो मन के यही हे दीदी कि जे भैया मन ला काम ले निकाले हे ना, उमन ला काम में वापस लेवय। 20 साल से साथ देथे, ओ मन ला छोड़ के आज नवा ला के बाहर से डाले हव, ओ मन ला हटा के यहाँ जो करत हे काम, ओ मन ला अंदर करो। 5 साल से काम करत रहे हूँ और यहाँ मजदूर के कैटेगरी में डाल के रखे रहिस मोला। ओकर बाद मोर से अटेंडर के काम कराए गिस। मोर काम से सर मन बेहद खुश रहिस हे। आज भी जब भी मिलथे वो सर मन ह बोलथे कि तोर कमी महसूस होथे अइसे करके। लेकिन कंपनी ह का सोच के निकाले हे हमला, अउ कुछ जानकारी भी नहीं दिस हे। बस यही बोल दिस कि हमला अब तोर जरूरत नहीं अइसे करके। तो इतना दिन से मैं काम कर रहा हूँ, तब जरूरत रहिस हे, तो अब जरूरत कैसे खत्म हो गया? यही मैं मैनेजमेंट से पूछना चाहता हूँ कि जब भी तकलीफ हमर मन ऊपर आथे तो ओमन ला अच्छा लगत हे। आज के डेट में ओमन काम करत हे, आज के डेट में ओला काम से निकालही, आज ओकर 70,000 पेमेंट हे, ओला कैसे लगही? आज हमन ला 8,000 मिलत हे, हमर काम ला बंद करके आज वो खुश हे। आज वो 70,000 कमात हे, ओला लात मार के भगाही, ओकर बीवी बच्चा सड़क में आ जाही, तो ओला कैसे लगही? यही जानना चाहत हूँ मैं ओकर से। एखर मन के अड़ियवल रवैया बहुत ज़्यादा ही हो गए हे। और हमार माननीय मंत्री टंकराम वर्मा जी आज तक कोनो मजदूर के सपोर्ट नहीं करे। ऐसे नेता होना चाहिए का? हमन आज सुबह सुबह जब आए हन भूख हड़ताल करबो करके, तो पंडाल लगाए बर यहाँ तैयारी करे हन, तो यहाँ के सिक्योरिटी गार्ड मन आके यहाँ हमन ला रोकिस हे। हमन सब भाई मिल के ओला समझाए हन कि हमन ह कोई प्रकार के आप मन ला तकलीफ नहीं देवन, सिर्फ भूख हड़ताल में हमन पंडाल यहाँ पास लगात हन। ओमा भी ओकर मन के मनमानी चलत रहिस हे कि नहीं लगान देना अइसे करके। ओकर बाद फिर हमन ह अउ थोड़ा दूर में आके यूनियन मन के पदाधिकारी मन से मिल के बातचीत करके पंडाल ला फिर लगान दिस हे, ले दे करके। तीसरी जगह हे। हमर गांव ला यहाँ पहली गोदनामा ले रहिस, हमर दादाजी मन बताथे कि यहाँ वो बोले रहिस हे कि जब तक यहाँ हमर रहिबो, हमर प्लांट चलत रही, तब तक तुमन ला नौकरी में रखे जाही करके। वहाँ कुछ लिखित रूप से उस समय दाऊजीगिरी चलत रहिस हे भाई, दाऊजी आज भी जियत हे हमर। हाँ, तो दाऊजी आज भी जियत हे भाई, दाऊजी से आज भी बात होथे, दाऊजी यही बोलथे कि हाँ, अपन क्षेत्रीय आदमी ला नहीं निकाले। यहाँ वो बात होए। यहाँ बीच बीच में समय समय में स्वास्थ्य विभाग के कर्मचारी वहाँ जात रहिस हे, ये भी ओमन जाके बंद कर दे हे। आज ये मन ह वहाँ नहीं जाते। जब ये कंपनी मन ला कोनो जगह जमीन लेना रहिथे, हमर किसान मजदूर भाई मन जगह, ते मन जाथे, पाँव कस परथे, अउ तुमन ला जेन रेट चाही, जेन चाहिए, तेन हमन देबो, अइसे कहिके खीर पूड़ी मलाई खवाए टाइप से बात करथे, अउ ये जमीन ला ले लेथे। ओकर बाद हमरे छत्तीसगढ़िया भाई मन जइसे काम में लगथे, त ओ मन ला काम ले 5 साल, 7 साल, 10 साल, जइसे कि आप मन देखत हो, हमन ला भूख हड़ताल में बैठे के जरूरत कार पड़िस हे। अतका दिन ले काम करत रहेन, तेन मन ला एकर सेती बैठार दिस कि वो जमीन ला ले लिस, अउ बाहरी परदेसिया मन ला इहाँ परप्रांतीय मन ला ला के घुसावत हे, अउ हमर लगभग 150 मजदूर भाई मन के आज काम बंद कर दिस। त मैं ये मीडिया के माध्यम से एक ठन अउ बात कहना चाहत हूँ, जेन सबो समझे, सबो सुने कि कोनो भी जगह अगर उद्योग लगत हे, त अइसन टाइप से समस्या तुहरो मन ऊपर आ सकत हे। एकर सेती कोनो अपन जमीन जायदाद ला मत बेचव, अउ अइसना उद्योग जगत से बच के रहव। देखव हमर मन के हालत आज का हो गए, हमन पूरा परिवार सहित आए हन, सब झन बैठे हमन के सहयोग में, अउ आसपास के जनपद सरपंच मन भी हमन ला सहयोग करत हेवय, वो मन बोलिस हे कि हमन भरपूर सहयोग करबो कहिके। अउ मैं शासन प्रशासन ला बोलना चाहत हूँ या कंपनी प्रबंधक ला बोलना चाहत हूँ कि हमन के प्राण भले छूट जही ए मेर, लेकिन हमन ह जब तक नहीं जान तब तक के हमन मन के काम में वापस नहीं बुलाही तब तक के। मजदूर, मजदूर, भाई, भाई। मजदूर, मजदूर, भाई, भाई। लेके रहेंगे, भाई, भाई। लेके रहेंगे, भाई, भाई। हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते। हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते। अबे